ओम कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। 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 ओम कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्।
ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि
तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो शनिः प्रचोदयात्।